नंदुरबार लोकसभा क्षेत्रात नवीन उद्योग कारखाने आणून रोजगार उपलब्ध करून देऊ सुशील कुमार पवरा बिरसापेटरचे ध्येय क्रमांक तीन शहादा नंदुरबार लोकसभा क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देणे हा हे आमचे तिसरे ध्येय आहे बेरोजगारी हा या मतदारसंघाचा विकास न होण्याची प्रमुख समस्या आहे नवीन नवीन उद्योग आणणे सुतगिरणी कारखाने फॅक्टरी आणणे बंद झालेले कारखाने सुतगिरणी सुरू करणे हा आमचा उद्देश असेल नंदुरबार लोकसभा क्षेत्राचा विचार केला तर येथील बांधव दरवर्षी रोजगार नसल्यामुळे येथील नेत्यांनी या जिल्ह्यात रोजगार उपलब्ध करून दिले नाहीत त्यांची इच्छा शक्तीच नाही म्हणून आजही येथील लोक रोजगारासाठी भटकंती करत असतात लोकांना रोजगार उपलब्ध करून देऊन हे स्थलांतर आम्ही कायमचे थांबवू या लोकसभा क्षेत्रात तीन साखर कारखाने आहेत एक शहाद्यात दुसरा साखरे तिसरा शिरपूरला हे कारखाने बंद अवस्थेत आहेत सुतगिरणी होत्या त्या सुतगिरणी बंद आहेत त्यामुळे अनेक कामगार बेरोजगार झाले आहेत या कामगारांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ या मतदारसंघात तोरणमाळ हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण आहे ते ठिकाण दुर्लक्षित आहे सारंगखेडामध्ये दत्त जयंती निमित्त दरवर्षी चेतक फेस्टिवल भरतो यात्रा भरते तेही दुर्लक्षित आहे दाब अस्तंबा दहेल बिलगाव तीन वारली अशी पर्यटन स्थळे आहेत ही पर्यटन स्थळे विकसित केली तरी रोजगार उपलब्ध होऊ शकतो नंदुरबार व नवापूर मध्ये डी सी आहे तेथेही ते रोजगार नाही अनेक तरुण उच्च शिक्षण डिग्री घेऊन बेरोजगार आहेत नोकरी रोजगार नसल्यामुळे निराश आहे त्यांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देणार आहोत जिल्ह्यात एवढे मंत्री खासदार आमदार नेते झाले त्यांनी कधीच या मतदारसंघात उद्योग आणून लोकांना रोजगार मिळावा असा विचार केला नाही ते काम आता आमच्या उद्योग आणण्याची रोजगार मिळवून देण्याची आहे नंदुरबार लोकसभा क्षेत्रात तुम्हाला व तुमच्या मुलांना रोजगार हवा असेल तर मला व माझ्या बिरसा फायटर्स टीम ला जरूर सपोर्ट करा अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्स चे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवार यांनी तिसरा लक्ष आहे नंदुरबार लोकसभा क्षेत्र में रोजगार उपलब्ध कराना है इस क्षेत्र का विकास न होने का मुख्य कारण यहाँ की समस्या बेरोजगारी है नए उद्योग नई कताई मिले नए कारखाने शुगर मिले यहाँ पर लाने हैं। बंद हुए कताई मिले बंद हुए शुगर मिले चालू करनी है नंदुरबार लोकसभा क्षेत्र की बात की जाए तो यहाँ हर साल लाखों मजदूर लोग रोजगार के अभाव से दूसरे राज्य में गन्ना काटने और मजदूरी के लिए गुजरात में जाते हैं दूसरे राज्य में वह भटकते रहते हैं क्योंकि यहाँ के नेताओं ने यहाँ के लोगों के लिए रोज़गार नहीं दिए यह जो पलायन है हर हर साल चालू रहता है यह पलायन रुकने का नाम नहीं ले रहा है हर साल दूसरे राज्य में यहाँ के लोग रोजगार के लिए भटकते रहते हैं यह जो पलायन है यह पलायन हम रोजगार उपलब्ध करा के हमेशा के लिए रोक देंगे इस क्षेत्र में तीन शुगर मिलें हैं शहादा शिरपुर साकरी में कुछ कताई मिले हैं वह बंद अवस्था में है यह जो कारखाने कताई मिले बंद होने के कारण कई मजदूर कई कर्मचारी बेरोजगार हो चुके हैं उनके रोजी रोटी का सवाल पैदा हो गया है इन श्रमिकों के लिए यह जो बंद हुए कारखाने हैं कतई मिले हैं वह शुरू करके हम उनके लिए रोजगार उपलब्ध कराएंगे यहाँ नंदुरबार और नवापुर में एम है वहाँ भी बेरोजगारी है इस क्षेत्र में तोरणमाल जैसा महाराष्ट्र में सबसे बड़ा दूसरे नंबर का ठंडा स्थान है वह भी उपेक्षित है सारंग जैसा दत्त जयंती के अवसर पर यहाँ हर साल चेतक फेस्टिवल बहुत बड़ी यात्रा निकाली जाती है वह स्थल भी दुर्लक्षित है उपेक्षित है अस्तंबा, दाब, बिलगाव तिलसमाल, वारली, दहेल प्रकाशाद जैसे प्रसिद्ध ऐसे पर्यटन स्थल यहाँ पर है यह जो पर्यटन स्थल है यह भी दुर्लक्षित है इस पर यहाँ के नेता ध्यान नहीं देते इन पर्यट पर्यटन स्थलों का विकास करके भी यहाँ रोजगार उपलब्ध कराया जा सकता है कई युवा वर्ग उच्च शिक्षित डिग्री लेकर बेरोजगार है उनको नौकरी नहीं मिलती इसलिए वह निराश है उन नौजवानों के लिए युवाओं के लिए हम रोजगार लाएंगे नए उद्योग लाएंगे, उनके लिए रोजगार उपलब्ध कराएंगे यदि आप सचमुच इस नंदुरबार लोकसभा क्षेत्र में अपने और अपने बच्चों के लिए रोजगार पाना चाहते हैं तो आप मुझे और मेरी बिरसा फाइटर्स टीम को जरूर सपोर्ट करें नई सोच नया जोश नया जुनून बिरसा फाइटर्स बिरसा फाइटर्स बिरसा फाइटर्स